प्रात समयी नभ शुभरवि प्रभापाकली स्मरे गुरु सदा अस समय त्याचले नाकली अनोनि कर जोडुनि करुवता गुरु प्रार्थना समर्थ गुरु साईनाथ पुरवि मनोवासना तमानि रसि बानुहा गुरु ही नासी अज्ञानता परंतु गुरुची करी नरबिही कदी सौम्यता पुन्हा तिमिर जन्मगे गुरु कृपे नियज्ञानना समर्थ गुरु साईनाथ पुरवि मनोवासना ఎవరైతే స్త్రీని గౌరవించెదరో ఆ ఇంట దైవము నిలుచును. అనవసరముగా నీ భార్యను అవమానపరచక గౌరవించుము. నీ ఇల్లు సుఖ సంతోషములతో నిండు ఉండును. అల్లా మాలిక్, అల్లా అచ్చా కరేగా. प्रेमिया अष्टकाशी पडुनि गुरुवरा प्रार्थिते जय प्रभाती त्यांचे चित्तासी देतो अखिल हरुनिया भ्रांति में नित्य शांति ऐसे है साईनाथे कदुनि सुचविले जेविया बालकासी ते विद्या कृष्ण पाई नमुनि सविनये अर्पितो अष्टकाशी श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय।